हम दूध गोबा हाय हाय हम दूध गोबा दूध के फैक्टरी के करी एमे नो करी तना का मिली खाए खाती खोखरी के करी एमे नो करी अरे के करी एमे नो करी ये भैया के करी एमे नो करी तना खाए मिली खाए खाती खोखरी के करी एमे नो करी हम दूध गोबा दूध के बमोल हमरा के जातो लो बारो तो मम लेके आइबो न ककोइया कहाँ रखले बालू देसिंग में वो अच्छा हाँ अरे 200 के नौकरी 400 के सारी आंगनबाड़ी रे दिहल सघार बिगा आंगनबाड़ी रे ए मामा हो हाँ कुर्ता पहन रा कुर्ता पहन बहुत बढ़िया प्रेस कइले बालू जा तो परदेश में कमाए सुन ये परिया हो बोलो काका हमको दी रोपनिया जा नाचो गावा कम सब कोई कहा कोई के होतना बढ़िया सीधा साधा के ओकर लइका ओकर मेहरानू मिल पागल चो तनी रोपले बालो हम चटनी खाए हम बाहरा नहीं खी जा तो हम जा तो नहीं फुआ गावे बेंत मार के फुआ गावे जा अल्लाह की पता ले बताओ का कर रे अदा जगह जमीन दाव जाए तो का करे सन हम फुआ के कोनी जत नहीं खे पूरा बारो साल ले बारो कोनी है ना ककई कैसे मिल गेल हम बताइबे ना कोनी तो हो अगर आवे में लेट हो जाई ना हां मतलब तब भूसा में जाके आ एक ठोंचा भूसा उठा के हो आ जोन तार बाबूजी दहेजवा देले बालन बछिया हो बछिया ओकरा के डाल दिहले हना गाय घास खाती है दूध गाय माता है दूध देती है वो भूसा ना खाती है तो हाँ तो घासियो तो मशीनिया में बाबू लेके डाल दी है हाँ घास डाल दे आ कनी घर बढ़िया से देखी है दूसरा कोई के ना घर में घुसई है चुमा दा जा तो बारा पैसो दे के जाई ज्यादा हो मारू के बाहरा नहीं की जात रे ना हमके पैसा दम रोबो करम ना जाए देम तार कुत्ता के बोतम तोड़ देम हां पैसा देम ना दा जाते तक जिलेबी लेके आई चतर पतर मन हो गइल आ छोड़ लो नहीं हो हम दुखात भांग हम खिस में बानी तारा से हो जा घर में जा तो घर में जाई हां जा ए बाय बाय जा हां ठीक आए हमके जबेली लेके आया ना जा तुरंत आयो ना तुरंत आयो ना आ घर रही में रहे ठीक बा हां तुरंत टाइम से लेना पानी चला दियो तो नहीं तो परवाते थुन्ने तो न तो धाम ना देता एकदम गाड़ी सा गाय भैंस बेचाऊ हो गाय पानी पारा बेचाऊ ए भैया तो हंदा ना तमर दे तो ये तो देम देथे ना त दुआर पर न तो एने सुना एने आवा ता हो कने है कि पारा पाड़ी बेचाऊ बाड़ी सा हमार पारा पारी भई नहीं थे बेताऊ अरे गांव में केहू के बाड़ी सा गांव में हाँ ये दो तो याद पड़नी अभी मोर बताओ भैया ए बाती दा तारा दूध नहीं थे ए बिया नहीं पान ए बाथी अरे तो वैसा नहीं चाहिए ओइथा नहीं ने बा हां तो पैथा दादा मदिहन अरे पहले बताव उनकर से हम बतिया ले आदमा ये दो मोरइते धर बा अच्छा आ मोरइये ते धरवा में तेवारिया पितब न तो उनतरे दो दाई बिया हरियर ते पेंट मानन बा दान दुनो बाथी अच्छा का नाम है नाम दाना एकदम दुअरवे पर दैबो न त एकदम थाइद में होई नौत दै हो ठीक है बा भैया ठीक बा पढ़ल लिखल ना हवा का तू एकदम तू एकदम मर देता गाड़ी सा गाय बच्ची बेचाऊ हो ऊपर पंखा चलता है नीचे नहीं सोता है ऊपर और ऊपर क्या चल रहा है और हमके बोलवा देले भाई जा पूरा हमके याद रहे पूरा एबीसीडी लेके पूरा इंगो तो ककारा कुल पूरा आ पूरा बुलावा देली हम फीटी सुनी पकड़म न तेज हो जाइम पूरा मनी से आ तो मनी के हरा दे पापा पैसा दियन तो खुश हो जाइम दूर के सिक्का मांगम हाँ जाइम बिस्कुट किनम न तो वो होने के पता चल जी कि हमारा पापा माने न कि नहीं हो बाबला के उनके हाथ चल गोल बा अब ले आइल होई ना हमारे घर जलेबी आवता हो नहीं तो हम जे दुआरी पे बैठ के एगो हाथ में एगो बाछी गाय हो
कोनो के बेचाए गाछ बाछी गाय क्या है चलो खुसरा आओ चलो घरवा में मरैया में हम अच्छा कने है कि गाय बेचाऊ बाड़ी सब का ये बाल तो बैठ के जा एगो लड़का बतावला सके हरियर के गेट बा एक बात हमार बात सुनो ना हम बाद में ता सुनो हमार गिनती ये भी सीधी पूरा का कार पूरा याद बा तो हम का करी पढ़ी ना हम ट्यूशन पढ़े जानी ट्यूशन पढ़े आ न कविता पूरा हमारा याद हो आजन तो हमार बमला को न तो जलेबी ले आई तारा के देब ना आई पागल सन के हो का हो देखो पागल सन के का हो आ तक से हमके केहू ना कला मैं आरू हैं घर के वो तो हम जानते बानी कि मेहरारू हो तू हम घर ना बाछी बा पड़े को लेबो हतन देखाओ ए पैसा लागी हो अरे तो पैसे से लेब हम फ्री के थोड़े दोनों हाथ में गेहूं वाला चाहिए बोलो गेहूं वाला हाँ ऐसे चोरी रही है तो रे 2 रुपया महंगा पैसा उहे ना हो हमके रोज रोज बामला दे के जाला कहीं जाला अच्छा महंगा चल पहले गाय देखा आओ दिखाएंगे आओ चल नियम परदेश में कमाए ए सुनो ये परिया हो बड़ा काका हमको दी रोपनिया ये जे 3 कट्ठा अलुआ और 4 कट्ठा भंटा तू 1 कट्ठा रोप दी हो धनिया ये जे हे मर दे हम तो बाछी ले आइल बानी बाकी तू रंगीले बाड़ू आओ देखो करिया बा जा होने से छू छा के देख लो बाछी या की बाछा 4 लीटर दूध देले हो 4 मिली तोर अबे मर दे दांतलो ना हो या अबे ई दांतलो ना हो या कह तारू की मातल ही एकर माई मोर रोज चिल्ला ले मातल भी है तू कहतल मतले नहीं खे मातल भी है कि ना देखो एक 2 चोटी बार बांध के रखे नी देख लो उ बार हो कि सिंह हो ओ सिंह हमी लगैले हई भगवान न उ लगा के देले बना पैदा गाय कोले भगवान कहां से आगन बीच में होते रे तोरा घरे केहू गर जीवन नहीं खे हम हई बड़ हई मालकिन घर के आम 12 गो बमला गो बजले बिले तरह को देव कहत नहीं खी गल 12 बाहर आ गइल बना अब तार बछियो ले में त हमके डर लागता तार दिमाग ले लो ना ले लो कहीं ले ले अनि पागल सन की दो अरे मुआ देबो ले दो 2 रुपया तुरंत धारा डंटावा निकाली लंगोटा में से ए यारी है नहीं आवा छुआती हो दे रात नहीं खियो हम ड्राइवर नाम बेचा था नहीं तारा बात के विचार ना कइलू हो के करा से मतलब कि कितना देवे के पड़ी आओ गहूं के दूर हाथ में दे जा 2000 ना हो हम उतना कम पैसा ले पागल समझ बड़ा इतना खिया पिया के पाथा में कोइल बानी 2500 तब 8000 थोड़े है बछिया के दे दे तू ना हो हां द हम अपने से बिछ ले हम पैसा बिछ ले ए चनाक बरन देर खिया पिया के मोता कल बानी पैसा कम ले भो एक और दा हम हाथ में अब नहीं खे खुला 2 गो दाम रोवे तो लागा कहलू हो कि गेहुआ वाला तो दुइये के सिक्का पर 2 अंगुरी रहेला गेहूं रहेला कलम के फूल बा हो कलम के कन्या लेके जाई तब जा लेके जा अब हम खुश बा ए हम चल जी न तो हम ओका के जमन देले बानी हम बेटी रोए लगियन हम जाते बिकुत किन के खाए मैं तू एकर के ले जा ना ना सुनो पहले हमके निकाल जाए तो तब तू जइह नहीं आगे हम जाए रोवे लगे देख के पेनाइल बिया रोला बिना बाय बाय ताता रोया चाहे नोया हमने क्यों जाना मेरा जतारा बनल बा हट हट ए इन्हें हे फॉर्च्यूनर लेके पिकअप पर लाद के भागो इनके अरे बाप रे बताओ इतना बमलो ना कमा के लेके आई 1200 में एक ही हारी में कमा लेनी हो अब उनका जबेली हम ना खाई अपन कमाई के खाई अपन बाछी के कमाई इला जाई कहीं बच्चा खुले ले बिया का बच्ची कौन बच्ची खड़ा हुआ केवन बच्ची आगो तार बाबूजी जो देले रहू तारा के कॉलेज में कि ले जाके पूरा हार गइल भाग गइल पतैले रहे एगो साल के तुम अपने लगा खत्म है समझत रू का हां हम का पूछत नहीं तारा से क्या पूछत रहा हम भाग गइल
अरे मजाक छोड़ बताओ गैया के भाग गई हो उधर कछु रे तोरा माई बरे हम तोरा से का पूछे तनी रे ना बताई मनो की करे ओ बिकाऊ चाचा ला चिल्ला दिया हमनी के बचिया होई सा हमारा रुपया कहाँ से रे मेहनत में कमाई ले गई हो चल ठीक बा तो कहाँ से पैसा तू ले ले बताओ तो पहले बचिया न रोवत रहे तारा बिना मुकर के बेच देनी हाँ बेच देली हाँ ज्यादा ठीक है कहले है वो ओकरा चलता हम भाग रहा तेरी फुआ गाँव से दे पैसा देता जाके भी तोरा कूलर ले आ दे पैसा देता अरे हमेशा मजाक मत कर रे यार ना दे भैया हम सोचनी तारा के पंख कमाई दे दी लेकिन तू लायक में नहीं तू लायक में नहीं करे 2 रुपया के बेच देली हाँ अपना कमाई तुम्हारे माई मेरा 2 रुपया के बेच दलू आने आओ तारे के खबर अरे कौन लगला रे ओ बिक भैया बिक भैया चिक की बिक रे हाँ ये नमा कौन नमा धोला भाई पता करे के पड़ी गांव मेरा कौन है रहो अरे जलेबी आइल बा साझे ऑटो बिहाने गए हट बेच देनी बमला खुश बा वो जबेलियो लेके आइल बा चलो घर में लुका के दू छत हे माँ दू छत हो माँ आ दुआरी पर बैठ के खाइम अरे लोगन के देखा के खाइम हमारे संभल काम क्यों कोरी मैं आरू चौ आदमी हो